तकरार ड्रामे जी दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदा हलूं नेक्स्ट एपिसोड जी कहाणी तव्हां नेक्स्ट एपिसोड में ॾिसंदव त मीर ऐं मूसा जो ठाह कराइण जे लाइ दरिया ख़ान वॾियूं कोशिशूं कंदो ऐं ख़ान खे इहा ॻाल्हि कोन्ह वणंदी त मीर ऐं मूसा जो ठाह इहो दरिया खान छो थो कराए दरिया खान जे लाइ मीर मूसा जेको आहे न फ़िलहालु हामी न भरींदो त मां ठाह कयां थो फ़िलहालु हू कोशिशि कंदो दरिया ख़ान ऐं खान वो वो कवड़ बो जो तो दुरु के मतों तो ठा छो कराए अगर मूसा न हो के जाए गोली हड़े छाँ मूसा के करो सजावल लाराए रो है लेकिन हाँ नवाब खान बिल्कुल खिलाफ थी वह मीर केिठो मीर उन्हीं के चई आओ नवाब खान के मुझी निजी जिंदगी है जैसा मिला तु ले लेकिन हाँ धो तो, तो पर पुठठ जो मीर जो पेर कतार है इनके कड़ लगे छी नवाब खान तो मीर के पेर कट इनखे पूरो कर ऐं कंहिंसां मिले थो इनखे सिधो करिणो आहे तव्हांखे मां पहिरीं पोएं में ॿुधायो इहो सतार ई कमु लाहींदो मीर जो ईअं ई थियो तव्हां ॾिठो उहो नवाब ख़ान जे अॻियां हाणे दोस्तो आहिस्ता आहिस्ता सजावल ऐं मूसा में इख़्तिलाफ़ु शुरू थींदा मीर जे करे मीर जेको आहे मीर जो ठाह दरिया ख़ान वॾियूं कोशिशूं कंदो ऐं हाणे नेक्स्ट एपिसोड में मूसा खे बदनाम करण जे लाइ हाकिम ज़ादी सारा लो जो सारा वारो चकर करे रही आहे इहो बि मूसा जे घाटे में पवंदो नवाब सजावल ख़ान नफ़रत में पइजी वेंदो मूसां मूंसां कई आहे उन ख़बर न आहे त हाकिम ज़ादी इहा कमु आहिनि लाला अॻे ई वारनिंग भाउल खे इहा चुको आहे मूंसां ऐं सारा वारी इहो लाला यो जी ॻाल्हि सच में ॿींदी भाउर बि चवंदो वाकई मूंखे लाला चयो हो एपिसोड में नवाब ख़ान मीर हां ए पंजि भेण जगह चोंदो तो मा के कुखर गोली आनी छरिंदोस नवाब खान के मा घट न कंदो मूसा होयो जो को गट करे विंदो मा पूरो कंदो इन्हीं इनी बिनि जा इखतिलाफा सफा चोटी दे वदी विंदा सजावल जा भी इखतिलाफा वदी विंदा दोस्तों मिलता सी भी किस्त में खुदा हाफिज